अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। अल्हम्दुलिल्लाहिल मुनअमिल मुहसिनिद दय्यान, ज़िल फ़ज़्लि वल जूदि वल ihसान, ज़िल करमि वल मग़फ़िरति वल इम्तिनान। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। वनशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह, वनशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अल्लज़ी उर्सिला हीन शअल कुफ्रु फ़िल बुल्दान। सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि मा लमअल क़मरानि व तआक़बल मलवान। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। अम्मा बाद, फ़अलमू अन्न यौमकुम हाज़ा यौमु ईद, लिल्लाहि अलैकुम फ़ीहि अवाइदुल ihसान व रजाउ नैलिद दरजाति वल अफ़्वी वल गुफ़रान। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, वल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। वक़द क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इन्न लिकुल्लि क़ौमिन ईदन व हाज़ा ईदुना। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, वल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। वक़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, फ़इज़ा कान यौमु ईदिहिम यानि यौम फ़ित्रिहिम बाहा बिहिम मलाइकता, फ़क़ाल या मलाइकती मा जज़ाउ वजीरिन वफ़ा अमला, क़ालू रब्बना जज़ाउहु अन युवफ़्फ़ा अज्रुहु, क़ाल मलाइकती अबीदी व इमाई क़ज़ौ फ़रीदती अलैहिम, सुम्मा ख़रजू यउज्जून इला दुआ, व इज़्ज़ती व जलाली व करमी व उलूवी व इर्तिफ़ाई मकानी लउजीबन्नहुम, फ़यक़ूलु इर्जिअू क़द ग़फ़रतु लकुम व बद्दलतु सय्यिआतिकुम हसनात, क़ाल फ़यर्जिऊन मग़फ़ूरन लहुम। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, वल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। वहाज़ा अल्लज़ी ज़ुकिर फ़ी ज़ालिकल यौमि कान फ़ज़्लुहु व अम्मा अहकामुहु मिन सदक़तिल फ़ित्री वस्सलाति वल ख़ुतबा क़द कतबनाहा फ़िल ख़ुतबति अल्लती क़बलहा, नाम बक़ियतिल मसअलतान फ़नज़्कुरुहुमा अलआन। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, वल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। अल-अव्वल क़ाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मन साम रमज़ान सुम्मा अत्बअहु सित्तन मिन शव्वाल कान कसियामिद दहर। अ-सानिया कान नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युकब्बिरु बैन अज़ाफ़िल ख़ुतबा युक्सिरु तकबीर फ़ी ख़ुतबतिल ईदैन। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, वल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, वलिल्लाहिल हम्द। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। क़द अफ़लह मन तज़क्का व ज़करा अस्म रब्बिही फ़सल्ला। अल्हम्दुलिल्लाह अस्तईनुहु व अस्तग़फिरुहु व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना मन यहदिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युज़्लिल फला हादिय लहु व अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु
أرسله بالحق بشيرا ونذيرا بين يدي الساعة من يطع الله ورسوله فقد رشد ومن يعصهما فإنه لا يضر إلا نفسه ولا يضر الله شيئا. أعوذ بالله من الشيطان الرجيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد عبدك ورسوله وصل على المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات وبارك على محمد وأزواجه وذريته. قال النبي صلى الله عليه وسلم أرحم أمتي بأمتي أبو بكر وأشدهم في أمر الله عمر وأصدقهم حياء عثمان وأقضاهم علي وفاطمة سيدة نساء أهل الجنة والحسن والحسين سيدا شباب أهل الجنة وحمزة أسد الله وأسد رسولي. اللهم اغفر للعباس وولده مغفرة ظاهرة وباطنة لا تغادر ذنبا. الله في أصحابي لا تتخذوهم غرضا من بعدي فمن أحبهم فبحبي أحبهم ومن أبغضهم فببغضي أبغضهم وخير أمتي قرني ثم الذين يلونهم ثم الذين يلونهم والسلطان ذل الله في الأرض من أهان سلطان الله في الأرض أهانه الله. إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون. فاذكروني أذكركم واشكروا لي ولا تكفرون.